ए बिहनिया जतका ठंडा नी लगे ना सरपंच, ओखर ले जादा रात कन लगथे। तोर असन जड़जुड़िया लागत होही ठंडा, हमला त गरमे ल धर लिस। तरी ले मुड़ी तक के तोप ले हस, त का निपोर ला ठंडा लगही। अरे घुंचा ना, महूं ल तापन दो। देखत हस, जेन में सूजी नी घुसरे तेन में सूजा ल घुसेरत हे। तहूं लकड़ी ला, तहूं छेना ला, तहूं तापबे। त तोही भर मन तापहू, हमन तो आदमी ए नो। अरे ताप गा तहूं ताप, फेर अइसन ढकेले का जरूरत रहिस हे? सुघर बइठ के चुपेचाप ताप लेते। अरे काबर तापही यार, सगरी लकड़ी छेना ल हमन सकेल के लाबो, अउ एहा डौका असन तापही, नइ तापय। अरे चल जा, अपन जुगाड़ ते खुद जमा ले। अरे सबके सब ए मेर बइठे हो, मोला ओती अकेल्ला जुगाड़ जमाय ल कहिथो। अरे ओला हम नइ जानन, उठ तो तैं मेर ले, उठ, उठ। ले जा, जा, अपन ओती भूरी बारबे, लकड़ी छेना लाय बर नहीं, सिद्धो आग तापत हस। ए तुंहर बांधे बिसाय जगह हे, जेन मोला भगवारत हो? हव, हमर बांधे बिसाय जगह हे। रुका सारा हो, तुमन ला बता दंव। गारी देबे त मारबे करिहंव। बेकार हे यार तुमन ह, बिचारा सुघर चुपचाप तापन देते त का होतिस? अरे तैं का जानबे आन गाँव के आदमी साले के चाल ला, जानते त तहीं नइ तापन देते। कोनो दरी आगी ल बुझवा देथे, कोनो दरी धुर्रा ल सींच के भाग जाथे, अइसन में कोन तापन थकही बता ना। ले चलो गा, बिकट रात होगे, 11 बज गे निपोर। अरे बइठ ना निपोर, खा त डरे हच, काच करबे घर में जाके, मोबाइल ल कोचकबे खटिया में सुते सुते। अरे नहीं रे ददा, बिहनिया ल खेत जाना हे, जल्दी उठे ल परही, नइ उठहूं त मोर ददा मोला सोझ बताही। अरे बइठ ना थोकन अउ सुख दुख ला बांट ले। फेर ओ समारू भारी चिट्टा हे ना। चिट्टा तो तैं हच रे साला चोर। छोड़ा दो का रे, थोकन अउ बइठ, अउ बइठ कहिके पूरा जिनगी भर ले बइठार दे। अरे मैं का जानंव रे राजा, साले दोखा मन ह करा असन ठरत पानी ल हमरे ऊपर झलक दिही कहिके। ओहू ल तापन दे रहिते त का होतिस? अरे तैं ह नइ जानत ना गा, ओ साले कतका हरामी हे तेला। मोरे बर भड़कत हस।